एक समय वो घटना घटल जब जात रहनी हम कमाए, आ छाँटल एगो कंजूस पहुंच गई काशी जी में नहाए। गंगा जी के द्वार पर जाके जैसे वो माथा टेकलस, आ भारी चिंता सतावे लागल। जब पंडा लोग के देखलस तो सोचे लागल छाँटल कंजूसवा बैठ के एक दौरी आ यहाँ नहाए तो पंडा लोग के कुछ हमरा देवे के पड़ी। तो भर को फरका जाके कंजूसवा नहाए लागल डुबकी मार के, तो ले पंडा बन के आ गई भगवाने जी विचार के। खूब नहा के कंजूस भाई जब पंडा की ओर तकले तो सोचे लगले कि ही पंडा जी केने से टपकले, सोचे लगले कि ही पंडा जी केने से टपकले। तो पंडा जी कहनी कि बहरी आवो अछत फूल है धर, ये जजमान नहैले बड़ा तो दान पुण्य कुछ करो। कहलक कंजूसवा कि यही घाट पर कोई बेरा के नहैनी, आ कैसे दे दी जब आज ले केहू के देवे नहीं कहनी। तो पंडा जी कहनी कि बोहनी बना दो। पंडा जी कहनी कि बोहनी बना दो, कुछ तो हमके चाही। आइल बनी तो बिना कुछ लेले लौटब तो हम नहीं। अच्छा इहो हठी आ उहो हठी। कहलस कंजूसवा कि जाइए बाबा ये घाट कबले रहुआ सेब। एगो बात जान ली, जान भले हम दे दे बाकी दान तो नहीं दे। जान भले हम दे दे बाकी दान तो नहीं दे। तो पंडित जी ओहू में हठी। पंडा जी कहनी कि बहुत हो गई, अब ऐसा अपमान न झेलेम, आ दान न देव तो पाका बाकी आज जान तो तार ले लेम। हाँ दान न देव तो पाका बाकी आज जान तो तार ले लेम। अब देखलस कि केहू छोड़ौनिहारो नहीं खे, पातरा में घेराइल बनी। तो 5 पैसा सकरलस मुहला के डरे, आ जब सकार लेलस तनी भांसवा ओकर बदल गई। 5 पैसा सकरलस कंजूस उहो मुहला के डरे, आ कहलस कि इहो यहाँ ना देव, इहो देव जब अइबो हमारा घर है। लेकिन काशी जी से हेतना दूर थोड़े यहाँ अपन भाड़ा किराया लगा के। हाँ झूठ बोल के घरे भागल, सोचलस कि विपत पर आइल। तो लइकवा कहलस कि पांडा के दुआरवा पर बाटे आइल। ओह भी टेंशन में कि भाई हमारा से पहले ही कौना साधन सवारी से पहुंच गए 5 पैसा खाती। तो खबर भेजबलस लइकवे से, खबर भेजबलस कि घरे नइखन जाई कहियो आएब। तो पांडा जी कहने कि आइए गइल बनी तब भेंटे कके तब जाएब। पांडा जी कहने कि आइए गइल बनी तब भेंटे कके तब जाएब। अब खिसी को जुसवा सोचे लागल, धैलस हाथ का पारे, हे भगवान ई कैसन पंडा थोप देला हमारा लीला रे हैं कि 5 पैसा खाती हमारे पीछा कैले बड़े। तब तरह तरह का बहाना कर लगल कि पैसवा ना दी। तो भइल बहाना झूठहूँ, घर में रोवन पीटन पड़ गईले। आ लइकवा आके कहलस कि ये बाबा बाबूजी तो हमार मर गईले। लइकवा आके कहलस कि ये बाबा बाबूजी तो हमार मर गईले। तो पंडा जी कहाँ माने वाला बानी। पंडा जी कहनी कि दुखद बा घटना। पंडा जी कहनी कि दुखद बा घटना, अब राम राम गोहराई, आ हमरो फर्ज बना था नु कि इनका के फूकिए के तब जाई। जैसन पंडा जैसन जजमान। तो पंडा जी कहनी कि दुखद बा घटना, अब राम राम गोहराई, आ हमरो फर्ज बना था कि इनका के फूकिए के तब जाई। अब ओहू ले हठी ऊ बांस कटाइल, जेवर बराइल, कफन में लपटैले, 4 जना मिल कान्हे उठौले, घाट पर लेले गइले। तबो नहीं खे उठत। अब फूके के बेरा पंडा जी कहनी जाके कंजूसवा के भीरी कान के लगे। फूके के बेरा पंडा जी कहनी जाके कंजूसवा के भीरी, अब पूरा लसिया जड़ जाई नु तइमे से 5 पैसा जरूर गिरी। और ओकरा बाई लेस देहलस कि भाई ई 5 गो पैसा छोड़िए नाई। आग लगाते चिता ढाई के कसहूँ आइल बहारा। अब पंडा जी से कहे लगल का हो दया ना आइल तारा। कफन में से पैसा देहलस, कहलस कि लेके जा हो, ये 5 पैसा के चक्कर में मुआइए के मन बका हो। तो पंडा जी तब दर्शन देहनी, समझौनी जजमान के, आ तोरा जस कंजूस के चलते आवे के पड़ल भगवान के। तो हृदयानंद विशाल जी कहले खूब कमा के धइल जाला, आ जेतन बाटला से धन ना घटेला, दान पुण्य कुछ कइल जाला।